पाप पृथ्वी पर आवच। देवे बनायला यो चांगला बगीचाम आदम अन हिनी बाई आ बहेव घना खुशीती रहू कर्या। यो बहेव नंगा था, पण तरी बी हिवन एकमेकती लाज सरम कोनी लागती थी। किमक यो वक्त पृथ्वी पर पाप कोनी थू। यो बहेव हमेशा बगीचाम फिरता था अन देवती वात बोलता था। पण यो बगीचाम एक साप थो अन यो घनो चतरो थो। हिये यो बाईन इचार्यू, खरीच तुमन देवे आ बगीचामना केव्हा बी झाडना फल खावान मना करी राखी सू? यो बाईये उत्तर दिदू, देवे हमन बोली राख्यू छ क तुम बगीचामना केव्हा बी झाडना फल बिंदास खाई सकोत, पण चांगला वाईटनो ज्ञान देणारा झाडनू फल खाजो नको। देवे हमन बोली राख्यू छ क जर तुमे यो झाडनू फल खादू, नाहीतर हिना हात बी लगायो, तो तुम मरी जाशो। यो सापे बाईन जबाब दिदो, आ खरू काई कोनी, तुम कोनी मरणारा। देवन मालूम छ क जिम तुम यो फलन खाशोन, तुम देवगत हुई जाशोन, अन हिनागत चांगला अन वाईटन समजवान लागशोन। यो बाईये देख्यू क यो फल खावान चांगलू अन दिसान सुंदर छ। यो बी समजदार हुवान देखू करी। करीन हिये फलन तोडीन खादू, फेरी ही हिना वाघरीन बी यो फल दिदू, जो हिना कन थो, अन हिये बी यो खादू। फेरी अचानक हिवना डोला उघडी गया, अन हिवन मालूम पडी गयू क योय नंगा छ। फेरी हिवे झाडना पान तोडीन हिवन एकमेकती जोडीन हिनेती कपडा बनाईन आपना आंगून ढाकान लाग्या। फेरी आदम अन हिनी बाईये देवनो बगीचाम घुमानो आवाज ऐक्यो अन यो बहेव देवती लपी गया। फेरी देवे आदमन बोल्यू, तू क्यां छ? आदमे उत्तर दिदू, म हे तारो बगीचाम घुमानो आवाज ऐक्यो अन म डरी गयो, किमक म नंगो थो, करीन म लपी गयो। फेरी देवे इचार्यू, तुन किहे बोल्यू क तू नंगो छ? तू हे यो फल खादू सू, जिन खावाना वास्तर म हे तुन मना कर्यू थू? आदमे उत्तर दिदू, तुहे जो आ बाई मन दी राखी, हेच मन यो फल दिदू। तद देवे बाईन बोल्यू, तुहे आ सू कर्यू? यो बाईये बोल्यू, सापे मन फसाई। देवे सापन बोल्यू, तू श्रापित हुई रह्योत, तू तारा पेटती चाल्या करीस अन माटी खाया करीस। तारा अन बाईना वचम म राग तयार करीस, अन तारा लडकाम अन बाईना लडकाम बी म राग तयार करीस। करीन बाईना लडका तारा टकोरान कुचलशेन अन तू हिवनी येडीवन कलड्या करीस। फेरी देवे बाईन बोल्यू, म तारा लडकान जलम देवाना दुखन घणु बढाईस, तरी बी तारो धावो तारा वाघरी आडी रशेन, अन यो तारा पर अधिकार चलावशेन। देवे आदमीन बोल्यू, तुहे तारी बाईनु ऐक्यू अन मारी आज्ञा तोडी, करीन जमीन तारा पायती श्रापित हुई रहीच, अन तुन अनाज तयार कराना वास्तर घणी मेहनत करनू लागशेन। तू मरी जाईस अन तारू शरीर माटीम मिली जाशेन। आदमये हिनी बाईनु नाम हवा मेल्यू, जिनो अर्थ छ जीवन देनेवाली, किमक यो सबन जातुनी आया हुशेन। फेरी देवे आदम अन हवान जनावरना चामडाना कपडा बनाईन घाल्या। फेरी देवे बोल्यू, आक्या चांगला वाईटनो ज्ञान आदमीन मालूम हुयेती यो हमारा गतनो हुई रह्योत। करीन हिवन यो जीवनना झाडनु फल कोनी खावा देवान पुर, क योय हमेशाना वास्तर जीवता रहय। करीन देवे आदम अन हवान यो सुंदर बगीचामती बाहेर काढी डाल्या। देवे यो बगीचाना आगल पाछल शक्तिशाली स्वर्गदूतुवन हिनी रखवाली कराना वास्तर मेल्या। हना वास्तर क कोईयेच यो जीवनना झाडनु फल खानू कोनी।